मैं कहते रहा, बाबूजी के रहत रहत जमीन के बंटवारा कर दे। तोर घर बिहा हो गे, लोग लइका है, हमर घर लोग लइका है, तो कम से कम हंसी खुशी जमीन के बंटवारा कर लेथन। तैं तो मोर दिल के बात ला बोल दिए लकेश भैया। मैं तो कहता हूँ रोड टिकरा ला मैं रख लेता हूँ और अमली मुंडा ला तैं रख ले। अच्छा, जेकर सबसे ज्यादा रेट है रोड टिकरा के, तैं रखबे ना, और जेकर कोई लेवा नहीं ओला मैं रखूँ। देख कुमार, घर में सबले बड़े बेटा मैं हूँ, त मोर हक पहले बनथे, ओकर बाद तोर हक बनही। देख भाई, सबसे ज्यादा सेवा तो बाबूजी के मैं करे हूँ ना, ओही हिसाब से तो जमीन में मोर हिस्सा बनथे ना। तैं का सेवा करे हस? अभी बाबूजी ला टट्टी होते रहा तब हॉस्पिटल कौन ले जिस, तैं ले जिस? सरकारी अस्पताल में ना फोकट में इलाज कराए हस, आयुष्मान कार्ड ले। 2 साल ले मैं रखे हूँ बाबूजी ला, मैं सेवा करे हूँ बाबूजी के। अच्छा, ओ बाबूजी के जांगर बढ़िया चलते रहा तहन 2 साल ले राखे बुता करवाए ला। अभी जब हाथ गोड़ नहीं चलाए तहन मोर कन ओड़स दिए बीमार खनिक। तुम्हारे चक्कर में माता राम गुजर गई। अच्छा ले इलाज करा रहते नहीं, ओसने वाला आस्ते बढ़िया से। तुम दोनों भाई काय बर झगड़ा होत हो जी? बैठ दमांद बाबू। अरे दमांद बाबू, गल सही समय में आइस। अब मैं तोला बतात हूँ दमांद बाबू, जमीन के हिस्सा बंटवारा के बात चलथे, तो रोड टिकरा ला मैं रख लेते हूँ कथौं, और अमली मुंडा ला एला रख लेतिस कथौं। वाह, अउ अपन के बहिनी ला कहाँ खेल दे हो, तेला भी बताओ जी। वाह दमांद बाबू, 10 एकड़ के मालिक हस कहि के हमन अपन बहिनी ल तोला दे हन, और तैं हमर घर के जमीन में आँखी ल गड़ा के राखबे। तैं तो बहिनी दमांद हस, काय भाई बहिनी ला कौन हिस्सा देथे यार, तैं घला बात करथस। तो भाई, बेटी के अधिकार रथे बाप के संपत्ति में, ओला तो देच ला पड़ही ना। अउ नहीं देबो तब? कोर्ट चल देहूँ, मैं बता रहत हूँ। तोला जहाँ जाना है जा, जा कोर्ट तैं ह। ए लकेश भाई, अइसन नी का, आजकल बहिनी मन के घला हिस्सा रथे, कोर्ट जाही ते जीतही। वैसे? एक काम करथन, लकेश भैया, रोड टिकरा ल तैं मैं रख लेथन, अमली मुंडा ला एला दे देथन। अरे स्वार्थी आदमी मन, रोड किनारे के जमीन ला अपन रखबो बोलथव, और जे जमीन ला कोई पूछइया नहीं रहे, तेला अपन बहिनी ला देबो कथव। ऐसे नहीं चले, रोड किनारे के जमीन मोला भी होना। ए तो लकेश भैया, तो गड़बड़ होइस, तैं बड़े भाई हस, कहीं आइडिया बता। एक ठन आइडिया है मोर पास, रोड किनारे के जमीन के एक झन ग्राहक है मोर पास। ऐसे? 1.5 करोड़ दूँ कथे। 1.5 करोड़? हाँ, 60 लाख मैं रख लूँ, 60 लाख तैं रख ले, 30 लाख रुपए दमांद बाबू ल दे देबो। हाँ, ठीक है मोटा। ऐसे नहीं, पूरा 50-50 लाख के हिस्सा होना है मोला। सुन न लकेश भैया, 50-50 लाख घलो बहुत होथे, तीनों झन 50-50बांटथन, बहुत होही। ऐसे? हाँ। ले चल, ठीक है दमांद बाबू, 50 लाख तैं, 50 लाख मैं, सब बांट लेथन। बाबूजी कहाँ है? बाबूजी कहाँ है? तैं जानबे का, तोर घर में रहा है? अरे हाँ, बाबूजी तो 15 एक दिन होइस, कहाँ तो टिकट के गोठियाते रहा, टिकट कटाहूँ, टिकट कटाहूँ करके। हाँ। अच्छा, तीरथ धाम जाइस होही। हाँ, आजे तो आहूँ कथे रहा है। ऐसे ना? हाँ, आइस का, चल, चल, चल। बाबूजी, तैं कहाँ जा रहा है? मैं बैंकॉक जा रहे हूँ। बैंकॉक जा रहे हैं? हाँ। पैसा कहाँ ले रहा है? रोड टिकरा ला बेचे हूँ का 1.5 करोड़। वो बेच लो, पैसा कहाँ हो?